तराखिया के कजराए जान झगड़ा करा दी केकरा में मर्द में हिंका हुंका में बड़ी फुहर पत्थर बोल रहा हो माता बहन लो बा हमारा लाज लगता न तो तू जानता हो कि फुहर का हम परम डायरेक्टर हैं तारा ही पता होगा चाहे केहू कही तू कह रामा शंकर कहस अजीत कहस कमलेश कहस हमर कहल के कहे के बा गानवा तो कवि ले लिख दी बतिया गाड़ी मारा के अतना फुहर हमरा के थी चटे कहत है सिस्टात भैया लड़का ही कुल मना करतर सके हो चेलन से मत गाओ कमलबास का जब से बौसीर भइल बा तब से इनका से गाओ तनी औकात बेसब बदल जाता सब 5 गो नहीं गावला के बाद अतना अंग्रेजी ढीला तारा सब फोन पर कहवा त कहां प्रोग्राम बा रले हां लंगड़ा बेंदा आई कहत के तिलवा कर मेहरारू देले बिया लंगड़ आनहर भेटई है सो बबुआ देखो लंगड़ के त दे दहलो ए देहिए में एगो आनहर बा बिना आंखे के टूट पहुंच जाला मंजिल पर ए देहिए में नाम ना धरो बबुआ उनको कुछ खिया दो वो खाई है ना खाए ना तार तिलवा मतलब खाली ठोकर मारे ले खिया दो लंगड़ा हमने खिया दो मर्द तिलवा एगो आनहर बेचारा कब से देता ना तुम बुझते नहीं कर हाथ बड़ा तो दादा ए हमरा के कहलर ना कितना गंदा बात सुन लो कहले है तू लाड़ चटाइल बड़ा हसन कहे इनकर जुबान इतना बिगड़ गया है सिस्नाथ भाई घरो मेहरारू कतनो सुंदर खाना बनावतिया ई का बनल बड़ी एमे झाट का स्वाद बा डांटत रहत रे मौगी के कुछ वो दाल सब्जी कुछ वो देतिया नु एंगा खाना बनला एमे झाट का स्वाद बा एक दिन हमहू घर नहीं का द्वार पर रोटी भुजिया हमरा के भेजल आ इनका के चावल दाल सब्जी आ तले देखो तारे कि बूढ़ा देखो तारे कि दलिया में हतवत किस के गुच्छा बा आता ना किस कहले रे ई का है तो कहता चुप रह कतनो निमन बनावत नहीं कहत कि झाड़ के स्वाद बा झाड़ ए बड़ा झोटिया दाल दाल बनी स्वाद तू छोड़ दे कोली बोल माइक में कहता हूं पागल है माइक में बोल दी माइक से हट कर बोली कौन के व्यास हो भाई तुम कौन बात ना माइक पर बोल के दूर ले सुनाई माइक से हट कर बोल के इतने दूर सुनाओ लोग हंस ले तो पीछे वाला कहस लंगड़ा का कलस तो वो उनको आगे लत कहे का कलस ए जैसे आके फिर ने से समाचार जाए जाए ओने त गाना और आगे रही बात खत्म हो जाएगी ऐसा ही जाने की पूरा फूल समाज लेके बस में चढ़ा रहल है आ तला है नचनिया आ हमार नचनिया वही बस में चढ़ली से एगो सीट खाली रहे झगड़ा कर देली सो ई कहे कि हम बैठब वो कहे कि हम बैठब त खिसिया के उ नचनिया कहती है एंकर वाली है एकरा से कि सीटिया लेके अपना मुंहवा में हुर लो तो वो कहते कि ते बसवे लेके अपने मुंहवा में हुर ले तो कंट्रेक्टरवा कहता कि री हे बूढ़ा व्यास के समाजी ले बैठल बा आज जब तू बसवे अपना मुंहवा में हुर लेबू तो है सवारिया हमरा लंड पर बैठ के है आतना बूढ़ा व्यास का सवारी बैठल बा ये हमरा लड़वा पर बैठी लोग घूमे तो काला हो करी जवाब सटीक खाली मौगन का रूल कर में 3 घंटा 1.5 घंटा लागत है कितना बढ़िया चलता मैं मार दूंगा भीष्म पितामह को अरे वो भीष्म पितामह हो जा फिर मैं परोर ले हे बरा है लंगड़ पितामह है मौगा का फिर मैं परोर बड़े दादा कहने का जाए दादा परसों गोला तो मौगा है वाला है कौन बात अपना राशि में बड़ा ठीक बा